गंगी उराँव, पद्दा दोदांग। तो इन्ना छोटा सा भजन पाड़ा काला लक्किरेन, रोवाही रागे ती। तो आयो बाबा, भाई बहिन, इन्ना रोवाही सीजन हके और दाव लेकन खाल उखड़ी नू इन्ना ओन जूट मना की रोवा गुट्ठी दआ लक्कदय हुतइन, तो दाव संदेश तइये ताकि एम हूँ एरोम। इन्ना एम्है रागे रोवाही अलग से रई, भजन नंदम अलग से रई, जो एम्है प्रार्थना बिनती नंदम आम अलग से रई, और इन्ना हर महीना ता डंडी एम्है समाज नू अलग-अलग रागे द्वारा रई। तो दाव दाव डंडी इन्ना पाड़नुम रओत, होले इन्ना ता खत्त खर्रा सिखरओर, और एम्है पुरखा ता डंडिन मा मोधरओत, रागेन मा मोधरओत, ई लेखम सोच विचारन उइते हुए इन्ना दाव दाव कत्थन उइये, और जो मुक्का मुक्का ओन गुसन मनदत होले इन्ना आलर ही कत्थन निंदा सिकैत नंदत, तो ई चीजन एमा गे अम्मना रई और दाव दाव विचारन सोचना रई। और इन्ना चितरंजन भइयोस हूँ अपन तरती औंदा कोशिश नना लक्कदत कि इन्ना ओन जूट मनोत समाज ता आलर, इन्ना आलर गने एम लड़ाई झगड़ा मा मनोत। और इन्ना एम्है समाज ता आलर इन्नी में लड़आ जुझदत होले एमा गे इन्ना एम्है समाजन मा एरा लक्कदत, धर्मन मा चिन्हा लक्कदत। तो इन्ना एम नशा पानी हूँ अम्मना ही कोशिश ननोत। और चितरंजन भइयोस हूँ एवंदा सुंदर ले बआ लक्कदस कि धीरे धीरे अम्बरओ। तो ई लेखा एम कोशिश ननोत, होले एम एम्है आगे ता भाई बहिनर होरमर गे एम सुझाव चिते कालोत, होले एम्है खद्द खर्रा हूँ सिखरओर, ती लेखा सोच विचार उइते हुए नने। और इन्ना जैसे वीडियो ही द्वारा हर गुसन संदेश काला लक्की रई यूट्यूब ही माध्यम ती, तो एरे और सिखरए कि हाँ, सचमुच में इन्ना धर्म ही विषय नू बहिन गर एजरा लक्कनय। चितरंजन भइयोस एवंदा सुंदर ले एजरस और इन्ना अगुवाई मंजस कि इन्ना सुझाव बुझाव चिअम लक्कदस, बाते हुए अपन अपन सोचन बदले और इन्ना झरा अरखिन मना लक्की रई अदिन अपन अपन पद्दा खोपा नू सकिस्ता नने। इन्ना हर बृहस्पतिवार को हर सरना काले, हर गुसन असन काले कि आयो गर, भाई गर, हर गुसन एम सरना अड्डा रई हर पद्दा नू, तो एम एन्ने ननोत कि हर पद्दा नू काओत असन पूजा नन्ना गे हर बृहस्पतिवार को, तो एम ई चीजा नू उइयोत का मला एम ओन्टा जैसे टीम ऑफिस गुट्ठी हूँ कमओत, टीम ऑफिस कमओत होले इन्ना एम हर गुसन ता आलारिन इन्ना यूट्यूब ही माध्यम ती हूँ एरा लक्कनय और टीम ऑफिस जे कमओत होले आर गुसन जुटरआ गे कोशिश ननोत और एका एका से एमा गे समाजन आगे बढ़ओत, बाच बाच विचारन उइयोत और पद्दा पद्दा नू इन्ना हर पद्दा ता आलारिन हूँ बआलेन हर बृहस्पतिवार के उन्दुल ही उल्ला नू दाव लेकन उल्ला तो हर बंदी हूँ रई। तो छोटे छोटे मीटिंग नन्ते हुए इन्ना पद्दा खोपन खोजा गे, नशा पानी अम्बा गे दाव लेकन विचारन उइये और इन्ना आगे बढ़ा। और काहे कि इन्ना एम्है समाज ई नशा पानी ती दिम डुबुरकी रई और इन्ना एम चिन्हा अमा लक्कदत, एकासे एम्है धर्म बढ़ो, एकासे एम्है समाजन खोजोत, ई लेखम सोचे और इन्ना दाव लेकन विचारन उइते हुए इन्ना आगे बढ़े, ताकि एम्है समाज बढ़रओ और इन्ना एम नशा पानी नू डुबुरऊ रओत, होले एमा गे खद्द खर्रा गे हूँ का जनी सचमुच में इन्ना एम्है समाजन मा चिन्होत होले खद्द खर्रा एकासे अख़ोर ई लेखा सोचे। तो एन एतने बअन की कत्थन मुंजालेन, आगे गे एंग्है सांस सन्नी कोहाँ भाई बहिनी और आयो बाबारिन होरमारिन जय धर्मे ननालेन, जय सरना, जय चाला। तो ओन्टा छोटा सा भजन उइयालेन रोवाही रागे ती। बने बने नहिरा भैया गया रे चार बेयो, कोनो बने मुरली बाजा। हाँ, वे हले कोन बने बसिया बाजा वे। है गे सच्चे बने बने नहिरा गया रे चार बेयो, कोनो बने मुरली बाजा। हाँ, वे होले कोन बने बसिया बाजा वे। है गे सच्चे रन तो बने नहिरा भैया गया रे चार बेयो, बिजो बने मुरली बाजा। हाँ, वे होले बिजो बने हाय गे सच्चेरन तो बने नैरा भैया गया रे चा। हाँ, रवे यो बिजो बने मुरली बाजा। हाँ, वे होले बिजो बने बसिया बाजा। वे हाय गे सच्चेरन तो बने नैरा भैया गया रे चा। रवे यो बिजो बने मुरली बाजा। हाँ, वे होले बिजो बने बसिया बाजा। वे। जय धर्मे।